السلام علیکم صفی نیوز میں خوش آمدید۔ 23 فروری بروز منگل ہم آپ کے ساتھ شیئر کر رہے ہیں سعودی عرب کے گزشتہ 24 گھنٹوں کی تازہ ترین خبریں۔ تعلیمی سال آن لائن جاری رکھنے کی شاہی منظوری، ٹریفک کی روانی میں رکاوٹ ڈالنے پر جرمانہ، الحشر پہاڑوں میں گہرا بادلوں سے اونچا فٹ بال گراؤنڈ۔ سعودی عرب میں 10 برس کے لیے پاکستانی پاسپورٹ فیس اب 126 ریال۔ 6 علاقوں میں مزید 17 مساجد عارضی طور پر بند۔ پاکستانی سفارتخانہ اور قونصلیٹ میں دوسری کھلی کچہری۔ 4 علاقوں میں کورونا کے سب سے زیادہ کیسز ریکارڈ۔ وزارت تجارت کی 20,000 سے زیادہ تفتیشی کارروائیاں۔ کیا سعودی ایئر لائن کی ٹکٹ میں نام کی تبدیلی ممکن ہے؟ مرکزی شہرراہ میں داخل ہونے کے لیے اسمارٹ اشاروں کی تنصیب۔ محکمہ کسٹم نے شراب تیار کرنے کا خام مواد پکڑ لیا۔ تفصیلات میں جانے سے پہلے آپ تمام احباب سے ایک چھوٹی سی یاد دہانی کرتے چلے کہ اگر آپ نے ابھی تک صفی نیوز کو جوائن نہیں کیا ہے، لائک اور سبسکرائب کی شکل میں تو ضرور کر لیجئے، اور اگر آپ نے آلریڈی فیس بک پیج کو لائک کیا ہے اور یوٹیوب چینل کو سبسکرائب کیا ہے تو آپ کا بہت بہت شکریہ دل سے۔ تعلیمی سال آن لائن جاری رکھنے کی شاہی منظوری۔ سعودی عرب کے تمام تعلیمی اداروں میں رواں تعلیمی سال آن لائن جاری رکھنے کی شاہی منظوری دے دی گئی ہے۔ سبق ویب سائٹ کے مطابق وزارت تعلیم ڈاکٹر حمد الشیخ نے کہا ہے کہ تمام سرکاری اور نجی اسکولوں کے علاوہ یونیورسٹیز، کالجز اور انسٹیٹیوٹ میں آن لائن تعلیم جاری رکھنے کی شاہی منظوری دے دی گئی ہے۔ تمام تعلیمی ادارے طے شدہ ضوابط کے تحت رواں تعلیمی سال آن لائن مکمل کرے گی۔ انہوں نے کہا ہے کہ ملک میں کرونا وائرس کی صورتحال اور گزشتہ ہفتوں کی کیفیت سامنے رکھتے ہوئے فیصلہ کیا گیا ہے۔ ٹریفک کی روانی میں رکاوٹ ڈالنے پر جرمانہ۔ سعودی محکمہ ٹریفک نے خبردار کیا ہے کہ ٹریفک کی روانی میں رکاوٹ ڈالنا قابل جرمانہ عمل ہے۔ سڑک پر سوس روی سے اس انداز سے گاڑی چلانے پر جرمانہ ہوگا جس سے ٹریفک معطل ہونے لگے۔ اجل ویب سائٹ کے مطابق محکمہ ٹریفک نے ٹویٹر پر بیان میں کہا ہے کہ بعض اوقات گاڑی کی رفتار بے حد کم ہو جاتی ہے، کبھی کبھار گاڑی خراب ہو جانے پر راستے میں رک جاتی ہے جس سے ٹریفک معطل ہو جاتا ہے۔ اگر کسی کو اس قسم کی صورتحال کا سامنا کرنا پڑے تو پہلی فرصت میں اپنے گاڑی کو راستے سے ایک طرف ہٹا لے، سروس لائن یا کسی ایسے جگہ گاڑی منتقل کر لے جس سے ٹریفک معطل نہ ہوتا ہو۔ محکمہ ٹریفک کا کہنا ہے کہ ہر گاڑی کے ڈرائیور کا فرض ہے کہ وہ گاڑی کو سڑک پر لانے سے قبل اچھی طرح سے چیک کر لے تاکہ سڑک پر آنے کے بعد ٹریفک میں معطلی کا باعث نہ بنے۔ الحشر پہاڑوں میں گہرا بادلوں سے اونچا فٹ بال گراؤنڈ۔ پہاڑوں میں گہرا اور بادلوں سے اونچا فٹ بال گراؤنڈ ہو تو اس کے بارے میں کیا خیال ہے؟ یہی کچھ معاملہ جازان کے الحشر پہاڑوں میں گہرا یہ گراؤنڈ ہے جہاں بادلوں کا گزر نیچے دیکھا جا سکتا ہے۔ سبق ویب سائٹ کے مطابق سعودی فوٹوگرافر عبد الرحمن المفری حریسی نے اس گراؤنڈ کی شاندار تصویریں شیئر کر کے ٹویٹر صارفین کو حیرت زدہ کر دیا ہے۔ یہ محض فٹ بال گراؤنڈ کی تصویریں نہیں بلکہ قدرت کے شاہکار کی بھی عکاسی کر رہی ہے جن میں علاقے کی خوبصورتی اجاگر ہو رہی ہے۔ فوٹوگرافر کا کہنا ہے کہ علاقے کے نوجوان یہاں صرف فٹ بال کھیلنے ہی نہیں آتے بلکہ موسم کا لطف اٹھانے بھی آتے ہیں۔ نوجوان سیاحت پر مامور اداروں سے مطالبہ کرتے ہیں کہ اس گراؤنڈ کو سیاحت کے لیے استعمال کیا جائے۔ شہر کی میونسپلٹی یہاں سہولتیں پر اہم کرے، گراؤنڈ میں حفاظتی باڑ لگائے اور فٹ بال ٹورنامنٹ کرائے تو کوئی بعید نہیں کہ ملک بھر سے نوجوان یہاں میچ کھیلنے ہی نہیں بلکہ دیکھنے کے لیے بھی آئیں گے۔ انہوں نے کہا کہ یہاں خوبصورت وادیاں بھی ہے، سبزہ بھی ہے اور بہترین موسم بھی ہے۔ آپ میں سے کون کون یہاں جانا پسند کرے گا کمنٹ سیکشن میں ضرور بتائیں۔ سعودی عرب میں 10 برس کے لیے پاکستانی پاسپورٹ فیس اب 126 ریال۔ پاکستان میں وزارت داخلہ کی جانب سے پاسپورٹ کی فیس میں کمی کے بعد سعودی عرب میں پاکستانی سفارتخانہ اور قونصلیٹ کی جانب سے 10 برس کے لیے پاسپورٹ فیس کا نیا شیڈول جاری کیا گیا ہے جبکہ 5 برس کے لیے پاسپورٹ کی سابقہ فیس برقرار رہے گی۔ نئے شیڈول میں 10 برس کے لیے 36 صفحات کے نئے پاسپورٹ نارمل کی فیس کم کر کے 126 ریال کی گئی ہے جو اس سال کے ابتدا میں 152 ریال اور گزشتہ برس 155 ریال تھی۔ پاکستانی سفارتخانہ اور جدہ قونصلیٹ سے جاری کردہ
फीस की शेड्यूल आप अपने स्क्रीन पर देख पा रहे हैं। इसको एक एक करके अगर हम आपको बताएंगे तो वीडियो काफी लंबी हो जाएगी। वीडियो को पॉज करके खुद ही देख लीजिएगा। 6 इलाकों में मजीद 17 मसाजिद आर्जी तौर पर बंद। सऊदी वजारत इस्लामी अमूर ने कहा है कि नमाजियों में कोरोना के 17 मरीज रिकॉर्ड पर आने के बाद 6 इलाकों की मजीद 17 मसाजिद आर्जी तौर पर बंद कर दी गई है। इस तरह बंद की जाने वाली मसाजिद की तादाद 125 हो गई है। अजल वेबसाइट के मुताबिक वजारत इस्लामी अमूर ने 15 रोज़ के दौरान 125 मसाजिद बंद किए, जबकि सैनिटाइजिंग, सफाई और हिफ्ज़ान सेहत की ज़वाबत की कार्रवाई मुकम्मल होने पर 105 मसाजिद बहाल की है। पाकिस्तानी सफारत खाना और कौंसलेट में दूसरी कुली कचहरी। 24 फरवरी को पाकिस्तानी सफारत खाना अल रियाज में कुली कचहरी होगी। उस पर हम डिटेल से वीडियो बना चुके हैं, लेकिन उस वीडियो पर बहुत सारे कमेंट्स आए कि भाई जद्दा वालों के लिए क्या खबर है। तो उस वक्त जद्दा कौंसलेट से कोई खबर नहीं आई थी, लेकिन अब उर्दू न्यूज़ ने जद्दा कौंसलेट से भी खबर शेयर कर दी है और कहा है कि 25 फरवरी को जद्दा कौंसलेट में भी कुली कचहरी होगी। तो जद्दा में जितने भाई रहते हैं वो रियाज में ना आए, वो जद्दा में ही अपने मसाइल हल करने के लिए कौंसलेट में जा सकते हैं 25 फरवरी को। एक बार फिर बताते चलूँ कि रियाज में 24 फरवरी को और जद्दा कौंसलेट में 25 फरवरी को कुली कचहरी होगी। टाइमिंग है सुबह 9:30 बजे से 11 बजे तक। 4 इलाकों में कोरोना के सबसे ज्यादा केसेस रिकॉर्ड। सऊदी वजारत सेहत ने कहा है कि गुज़िश्ता 24 घंटों के दौरान सबसे ज्यादा कोरोना के नए केसेस मुमलिकत के 4 इलाकों में रिकॉर्ड किए गए हैं। अजल वेबसाइट के मुताबिक वजारत सेहत ने बयान में कहा कि दारुल हुकूमत रियाज मुमलिकत भर में कोरोना के मरीजों की तादाद के हवाले से सरफरस्त है। गुज़िश्ता 24 घंटों में रियाज में 174 केसेस सामने आए हैं। इसी तरह मशरक़ी रीजन का नंबर दूसरा है, जहां 69 केसेस रिकॉर्ड किए गए। मक्का मुकर्रमा रीजन तीसरे नंबर पर है, जहां 31 कोरोना केसेस की तस्दीक हुई और अल-क़सीम 16 केसेस के साथ चौथे नंबर पर है। रियाज शहर में कोरोना के केसेस में इजाफा दिन ब दिन ज़्यादा होता जा रहा है। रियाज शहर में रहने वालों को एहतियात ज़्यादा करना चाहिए। वजारत तिजारत की 20,000 से ज़्यादा तफ्तीशी कार्रवाइयाँ। सऊदी वजारत तिजारत के इंस्पेक्टर ने कोरोना वायरस को फैलने से रोकने के लिए मक़रूरा पाबंदियों पर अमल दरामद की निगरानी के लिए मुमलिकत भर में 20,000 से ज़्यादा तफ्तीशी कार्रवाइयाँ की है। इस दौरान 830 खिलाफ वर्जियाँ रिकॉर्ड पर आई है। वजारत तिजारत के एहलकारों ने ये कार्रवाइयाँ तिजारती मरकज़, ग़ज़ाई एशिया फ़रोख्त करने वाले मरकज़, रेस्टोरेंटों और अवामी सेहत और सलामती से ताल्लुक़ रखने वाले तमाम इदारों में की है। गुज़िश्ता हफ्ते के मुकाबले में 10% ज़्यादा तफ्तीशी कार्रवाइयाँ की गई और खिलाफ वर्जियों में 12% इजाफा रिकॉर्ड किया गया। सऊदी अरब में रेस्टोरेंटों या फिर किसी भी मरकज़ में काम करने वाले होशियार हो जाए, तफ्तीशी कार्रवाइयाँ सऊदी हुकूमत ने बढ़ा दिया है। क्या सऊदी एयरलाइन की टिकट में नाम की तब्दीली मुमकिन है? सऊदी अरबियन एयरलाइन अल सऊदिया ने कहा है कि ख़रीदा गया टिकट किसी को फ़रोख्त किया जा सकता है और ना नाम तब्दील करने की इजाज़त है। सऊदिया ने ये वजाहत इस इस्तिफ़सार के बाद जारी की, जिसमें पूछा गया था कि क्या कोई शख्स अपना टिकट किसी और के नाम कर सकता है या नहीं। अजल वेबसाइट के मुताबिक सऊदी एयरलाइन ने ट्विटर पर बयान में कहा कि टिकट में नाम तब्दील नहीं हो सकता, अलबत्ता उसे मनसूख किया जा सकता है। टिकट की कीमत वापस ली जा सकती है और फिर किसी और के नाम से जारी कराया जा सकता है। सऊदी एयरलाइन ने बयान में मजीद कहा कि अगर टिकट कैश की सूरत में ख़रीदा गया होगा तो ऐसी सूरत में रकम की वापसी में 3 से 21 दिन लगेंगे और ये वर्किंग डेज शुमार किए जाएंगे। अगर क्रेडिट कार्ड से टिकट खरीदा गया होगा तो 45 वर्किंग डेज रकम की वापसी में सिर्फ होंगे। मरकजी शहरा में दाखिल होने के लिए स्मार्ट इशारों की तनसीब। रियाज रीजन म्यूनिसिपैलिटी ने मरकजी शहरा में दाखिल होने के लिए स्मार्ट इशारे नस्ब कर दिए हैं। सऊदी प्रेस एजेंसी के मुताबिक म्यूनिसिपैलिटी ने कहा है कि सर्विस लाइन से मरकजी शहरा में गाड़ियों का दाखिला मुंजिम करने के लिए स्मार्ट इशारे नस्ब हुए हैं, जिनसे ट्रैफिक में रवानी होगी। म्यूनिसिपैलिटी ने कहा है कि स्मार्ट इशारों को तजुर्बाती तौर पर किंग फहद रोड में नस्ब किया गया है। बाद आज़ा शहर के तमाम मरकजी शहराहों पर नस्ब किया जाएगा। स्मार्ट इशारे ट्रैफिक निज़ाम में जदीद तरीन टेक्नोलॉजी समझी जाती है
जो सर्विस लाइन से आने वाले गाड़ियों को मरकजी शहरा के रश के हिसाब से दाखिल करवाते हैं। स्मार्ट इशारे दारुल हुकूमत रियाज को स्मार्ट शहर बनाने में भी माउन साबित होगी। नीज ट्रैफिक कवानीन की भी पाबंदी करवाएगी। महकमा कस्टम ने शराब तैयार करने का खाम मवाद पकड़ लिया। दमाम में किंग अब्दुल-अजीज बंदरगाह के कस्टम एहलकारों ने शराब तैयार करने के लिए इस्तेमाल होने वाले खाम मवाद की बड़ी कैंप पकड़ ली। सऊदी प्रेस एजेंसी के मुताबिक महकमा कस्टम ने कहा है कि नशा और मशरूब तैयार करने में इस्तेमाल की जाने वाली खाम मवाद की मिकदार 77,882 लीटर है। ये एक कार्गो के जरिए बंदरगाह पहुंचा था। इब्तिदाई मुआयने के बाद इसे रोक दिया गया। बाद आज़ा लेबॉर्ट्री टेस्ट पर इसकी नौइयत मालूम की गई। महकमा कस्टम ने कार्गो वसूल करने वालों को पकड़ने के लिए इसे जानबूझकर रिलीज कर दिया था। बाद आज़ा वसूल करने वालों को भी पकड़ लिया गया। जी तो दोस्तों, ये थे सऊदी अरब के गुज़िश्ता 24 घंटों की ताज़ा तरीन खबरें। वीडियो देखने का बहुत बहुत शुक्रिया। अल्लाह हाफिज़।